दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना सरन उराँवस गही जीवनी एरोत। तो लगे ओरे नन्दन, सरन उराँवस गही अद्दी पद्दा माड़ी दरमी टोला लापुंग राँची तली। अइय्यम ईस गही कुन्दुरना 1949 ईस्वी चान नू मंजकी रई। तम्बस गही नामे मू जेंगा उराँव अरा तंगियो गही नामे मू रामी उराँव रहचा। ईस गही टूड़ना बचना डाड़ी सन्नी लुरकुड़िया ती ओरे मनी। 1965 ईस्वी चान नू महू गाँव लापुंग ती मैट्रिक गही बिड़नन कट्टियस। 1969 ईस्वी चान नू संत जेवियर कोहाँ लुरकुड़िया राँची ती बीए नंजस। अरा 1972 ईस्वी चान नू राँची ख़ेख़ेल लुरकुड़िया ती एमए नंजस। अदी ख़ोख़ा 1982 ईस्वी चान नू छोटा नागपुर विधि लुरकुड़िया राँची ती एलएलबी नंजस। जनवरी 1973 ती अगस्त 1973 ईस्वी चान गूटी लेटे लापुंग मेच्छा लुरकुड़िया नू बचतआ लगियस। सितंबर 1973 ईस्वी चान ती एजी ऑफिस नू अंकेक्षक गही हुदा नू नौकरी नना ओरे नंजस। 2002 ईस्वी चान नू आराध्य देव वृक्ष करम नामे पुथी टूड़र चिपताचस। 2007 ईस्वी चान नू ईस गही टूड़का कुँड़ुख़ बिनती अरा धरम भजन पुथी बीड़रा। इदी संगे सपना फूल, जनजातीय आवाज, जनजातीय रीति रिवाज एवं कानून, बुलेटिन, दिशा श्रद्धा अतखा कागद अरा पुथी गुट्ठी नू बरने बरन गही डंडी, कत्थडंडी, ख़ीरी, कत्थटूड़ अरा कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना पत्त नू टूड़का रअदस। तो नाम अक्कुन सरन उराँवस गही जीवनी ईरकत। तो ईद सन्नी कुना वीडियो रई, तो इदिन भी दो तीन बार बचके लोके और दव लग्गो होले और भी भइयोर गुसन शेयर ननके। होरमारिन इन्ना दव उल्ला।